खेत खार कोती अभी घूमे बर जावत हन और गांव मन में लगातार अभी खेती किसानी काम बूता चलत हे। और बात करंव तो मैं अभी ये बेरा में हूँ कवर्धा जिला के ग्राम झलमला म। तारीख हे 21 जुलाई 2022। परहा लगई चलत हे अभी ए डहन। पानी तो बहुत गिरे हे, जैसे कि आप मन देख सकत हो, लबालब भरे हुए हे पानी ह सब खेत मन में, डोली मन म। ए तरफ धान डोली हे और घूमे बर जात हंव महूँ ह। का स्थिति हे ए डहन के खेत खार मन के, परहा उरहा लगई चलत हे, आप मन ला दिखाबो। बिल्कुल बने रहू हमर ये वीडियो में। ये जो है रास्ता कच्ची वाला हरे। और ये दे, मैं हूँ, साथ में दिनेश भाई है, झलमला के रवैया हरे है। आपो मन ला दिखाबो खेत मन में कितने पानी हे ए डहन और परहा जो है लगावत किसान, ओखर संग थोड़ा गोठ बात करबो। गांव से जुड़े हुए, खेती किसानी से जुड़े हुए ये वीडियो रही आप मन के लिए। और वैसे बहुत झन हमर मोर मितान चैनल के देखइया संगवारी मन तो गांव से जुड़े हुए हे, तो मालूम है खेती किसानी कैसे होथे, कैसे परहा लगाए जाथे, ऐसे करके। लेकिन जो मन ह शहर से देखत हे, ओ मन ह तो बहुत झन मन ह नहीं जानत होही कि आखिर जो हमन खाथन चावल, ओखर जो है कैसे टाइप के जो है बोआई होथे, कैसे लगाथे, का कुछ प्रक्रिया रहिथे, ओला तो नहीं जानत होही। तो बिल्कुल ये वीडियो ला देखो तो आप मन ला पता चलही। तो बने रहो हमर ये पूरा वीडियो में। और ये देखो, बारिश जम के होहे ये साल, बात करंव तो ये नाला टाइप के हरे ह। और जोन ला जरूरत है, ओमन मोटर लगा के अपन ये पानी के यूज करते हैं। दोनों तरफ है और लबालब पानी है। आषाढ़ सावन में पूरा लगातार पानी गिरे हे यहाँ, तो भरे हुए हैं। और ये देखो, साइकिल में कांदी डोहारत हे, हरियर हरियर चारा अपन गाय गरवा मन ला खवाही। और ये तो धान डोली हे, ये देख सकते हो आप मन ह। और आगू आप मन ला अउ दिखाबो, बने रहू वीडियो में। और ये जो देखत हो आप मन ह, गन्ना खेत हरे। तो गन्ना तो जानते हो आप मन ह, कवर्धा जिला में जो है गन्ना के खेती के लिए विशेष करके जो है जाने जाथे। ए तरफ के किसान मन ह गन्ना के खेती बहुत करथे। अब खेत में तो आ गे हन, ये देख सकत हो आप मन ह, मेड़, एला कथे मेड़, जेमे हमन रेंगत हन। और आजू बाजू में धनहा डोली हे। ए तरफ जो है ओनारी होहे ए डोली में, काबर कि लाइन से नहीं, ये बोता हरे, माफ करहू, बोता बोए हे धान ला। और ये तरफ के जो है डोली में जो है परहा लगत हे, आधा हे थोड़ा सा लगे हे और ये तरफ अभी बाँचे हे। तो अभी ये तरफ के इलाका में अभी पूर्ण रूप से परहा लगे के काम नहीं होए हे, अभी भी बाँचेच हे। और पूरा खेत मन हरा भरा दिखाई देत होही आप मन ला। ए लाइन से हवे धान मन ह बढ़िया। गांव में जैसे आबे, बढ़िया शांत वातावरण, कोई प्रकार के हल्ला गुल्ला नहीं, अच्छा लगथे गांव के जीवन। कुछ पल बिताना चाहिए गांव में आके, अगर जिखर मन के गांव हे अउ जोन मन शहर में रथे, ओमन सुकून के पल अगर बिताना हे तो गांव जरूर आए करो भाई। एमे पूरा अभी परहा लगाए के बचे हे अउ एमे लग गे हे। अधिकतर डोली मन में जो है सरना धान लगे हुए हे। धान ला कोई मन हा बोता बोथे, कोई मन हा ओनारी करथे, तो कोई मन हा परहा लगाथे। परहा यानी कि एक पहली खेत ला अच्छा से मताही पानी भर के, ओकर बाद धान मन ला खोंचथे। पहली थरहा लगाथे, धान ला छींच के ओला खनही जड़ सहित, फिर परहा लगाथे। परहा लगाए वाला धान मन बढ़िया अच्छा होथे, वो ज़्यादा पैदावार होथे। और ये देखो, अभी यहाँ चलत हे परहा लगे, वो पार के डोली में गन्ना लगे हुए हे। ये हरे थरहा। ये थरहा लगे हुए हे, एमन देखा तो ये थरहा हरे, ओला खन के ऐसे परहा लगाथे। ये दे। ये हरे पाइप बोर वाला बोर हे यहाँ। ये दे, सब खन के रखे हुए हे थरहा ला। ये चलत हे परहा लगई सबके। मांग धर के बढ़िया धान ला खोंचथे। ये दे, लबालब पानी भर दे हे डोली में। ये थरहा, वो लगाथे मन परहा, जेला कथे हिंदी में रोपा। ए दिनेश भाई, ये दे, नहाए खोरी नहीं हो, आ हो घूमे ला ए तरफ। हाँ? जिम में तुम्हार फोटो आही गा। माँ कसम तेला बता रहा है। कैसे भैया? पीपर राय रिथ का। हाँ, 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 हाँ। ओकर तो एकदम सलमान खान फेल खा जही। ओ बैठी रही, खड़ा खड़ा जन में खिंचिया तो दू ठो फोटो। हाँ, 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 हाँ। कहूँ के चाहिए? कहूँ? लाना चाहिए भाई, तुम्हारा खेत लगा छोड़ देगा। का धान हे बाबा? सरना। सरना। सरना धान लगा। सरना है। सब सरना हे खार में। हाँ। टीवी में डालबो। तो इस टाइप से होथे परहा लगई। ये देख सकते हो, जोरों शोरों से परहा लगई चलत भाई डोली में। ये दे, ये थरहा खना हे ला, एक एक ठन धर धर के जो है लगाथे। हाँ, ये पार परहा लगई चलत हे, ते ये पार थरहा खनई चलत हे। ये दे। का एती बल्ला इंकर मुंह ल देखे करन वो, एती बल्ला वो। देखे तो। फोटो आही कैसे का? हाँ। देख वो, अंजनी। एती देखना बेटी। तब तो फोटो आही कैसे भाई? नहीं देखा था। देखा ना वो। तब तो फोटो भाई, भाई, खूब हे मन मजाक की तरफ समझते का? खड़ा हो जाओ। तो खड़ा हो भर ना हो। ऐसा था। खड़ा, थरहा भला धर के तो खड़ा। ले रहा। ऐसे जो पैसा देही, बेवकूफ हो, पैसा देही। पैसा मिली, थरहा परहा लगात हो तो हाथ दे। हाँ, ऐसे गा, इनके खड़े खड़े तुम फोटो लेना चाहिए ना। देखा, उही ल देखा तुम। हाँ। कैसे भाई? हाँ। ऐसे, ये देख, कैसे दिखत हमार फोटो, देख, कैसे दिखत। बढ़िया। हमला खुद दिखत हो, देख, फोटो ह, गौ। तो दिखथे तो, तो दिखथे, हाथ हाथ करे तो दिखत हो फोटो। हाँ। दिखत। ले वो अंजलि, तहूँ देखे थी बोल। वो दे तो बहुत दिखत हे, अंजनी हे बात। हाँ, सब दिखत हे। दिखथे, दिखथे। हाँ। आर छाप मत दिखही। हाँ, व्हाट्सएप में आही ना। हाँ। सलमान खान के घलोक ले ले। ओकरो लेबो। बढ़िया कुर्सी में बैठे हे। हाँ। तो देखे तो खिंचा के बेटा। संगवारी हो, कैसे जो है परहा लगे जाथे, आप मन ला दिखाए हैं पूरा ये डोली में जो है लगत हे। अउ वो पार गन्ना के खेत हे। तो ऐसे टाइप के खेती बाड़ी होवत हे यहाँ। अउ परहा लगाबे तो मेहनत तो बहुत ज़्यादा रथे, वैसने उपज घलोक होथे। ये दे। का हो गया? ना, ये अंदर वाला का है? कौन अंदर करिए में? हाँ। नहीं, हाँ, हम ही अंदर करवा दो भैया, तुमन तो हमार फोटो खींच के ले गए। तो कैसे लगिस संगवारी हो वीडियो, आप मन जरूर कमेंट करके बताओ। मिलथन नवा वीडियो के संग, देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।